तो कहीं की ससुराल का असली मजा तभी है जब ससुराल में चालू। अभी मजा आएगा ना भिड़ो। ससुराल में जब पिलीची बसली, नागिन निघाली, मुन्ना बडोळा लागला। पिलीची नागिन निघाली, मुन्ना ई लेके गाँव हमारी ससुराल में रहा। दो देखन मैटर आज दो दिन खोजे अपना मुझसे लौड़ा नहीं खोजे। नहीं पता दूसरे की बुराई देखने में जो अब दम है, अपने गिरिवान को झापे। ससुराल में जब बसले से तीनों कुल नस्ली कैसे सुन ले जो, सुन ले जो। मौगी के हर जला भतरा के ना मौगी के चीज सुन ले जो, मौगा में रख पूरी के कैसू रखने भेवा सीधा रहा। हाँ पूरी समझे न हो लच्छा पूरी बहन गोटा ऐसे रखने तो ऐसे होई तो एने कहीं तो ऐसे होई तो। एगो कुबर्तन होलो आ एगो कु आदमी होलो। कु आदमी उहे होलो जे ससुराल में बसल। हर तेरी मौसी के छोड़ो, हर तेरी मामा के छोड़ो, जो बाबा ससुर रहे, हर तेरी माई के छोड़ो, हर बहन छोड़, कोई बहन के, कोई मामा के, कोई मौसी के, कोई नानी के। ई लेके गाँव हमारी ससुराल में रहना। तोरा ने चुम्मा ले है कुले तो आ नहीं गरियावा ने तो तू लौड़ा के बार दमाद ही। जब भगवान शंकर को, शिव जी को, रामचंद्र जी को गाली होता था तो कहीं की ससुराल का असली मजा तभी है जब ससुराल में गाली हो। ठेला ढक्कर हो गया शंकर को, कहीं की असली स्वागत तो अब हुआ। ससुराल में कोई गाड़ी दे नहीं मिला, वो दमाद लौड़ा के। ससुराल कौन बात की? अरे पासा कैसे फेंको, जीत हमारा है। काहे नहीं जब राजेंद्र प्रसाद बैठे थे ना एग्जाम हॉल में तो कहे थे कि लिख लिख सात फर्स्ट होते हैं गोखले। जखने गोपाल कृष्ण गोखले का मैटर था, सॉरी राजेंद्र प्रसाद ने मास्टर ने खैनी खाए, इसका नाम था बुद्धि वर्तक। अभी सुनो मास्टर अभी कमा के आता है डंडा वाला बुद्धि अलिए है एकरा ही अनिल दाची ने उठी निकाला। तू कथे ना अनिल दारू का सिगरेट लावे हो बंद कर तब तोर पुलिस मारे। अरे केसिया रांगे से लाख छुपाओ छुप नहीं सकेगा, प्यार है कितना गहरा। तू बिजली दिल के बात बता देता है असली नकली चेहरा। ई एकरा रांगे जवान होवे लगी माँ समझे लगी बहन के दाम बढ़ जाएगा। हमरा संभरते तब न काबू है तो काबू तब बाबू तब घूरल चलेगी। हाँ कोई तो फंसा देगी। अरे गाड़ी के ड्यूटी करे तो लड़वा कितना कमाल खो जाए, वजह कोई सरो कहे वाला मिलता। तू ऐसे करने कोई क्या होटलवन में जो करा 10 रुपया ओकरा मिले है रुपया तो वो रानियों कमाता है और हमारा चमन भी पिवाएगा तो तुम्हारा नमरी पर भारी हो जाएगा। इतना बेशरम हो गया कि ऐसे प्रणाम करो खर्चे नहीं सिगरेट हुए बोला अनिल सिंह घरे पर फूस के चल 10 रुपये तो खर्चा किया। आज तो नहा ले लूं गंगा में, थोड़ा ही आल मिल यहाँ बिहरा में कहीं स्नान गंगा खा देखिए एगो सिगरेट बोला दुकान खुलल है पी ले संतोष कर ले कि आज भैया के एगो सिगरेट पी ले। तुम एक एक रुपया लाते हो अब बम चुकड़िया में डाल देते हो तब कटवा फूल जा रहा है। हम कमाते हैं और धार देते हैं। आओ सनम जाओ सनम घर है तुम्हारा। लाल लिटमस पत्र नीले लिस्मत पत्र को उड़ा देता है जी। हम यहाँ पर आसी आगे खर्च करें।